أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وإن الذين لا يؤمنون بالآخرة عن الصراط لناكبون. وإن الذين يقيننا كسان لا يؤمنون بالآخرة ایمان باخرت باندې نلري عن الصراط د قرآن نا لناکبون خامخا مخړون کی دي نقب نذکور یعنی اعراض کون کی ولو رحمناهم کمن رحم کو بدای وکشفنا لری کود دینا ما بهم من ضر اعجیب دای باندې ستکلیف للجو نخامخا دین نوزی پی تغیانیم پسر کشو کی یومون حیران پریشان ولقد فتاکیک سرا خزناو نیولیو من داخلق بالعذابی بغذاب سرا فمستقانو لربهم دی تابداری نوا کڑی دخبل رب وما يتزرعون او نے عجزی کولا اللہ تا حتی تردی پوری اذا فتحنا علیہم پرانی سمم بدئی بابا دروازی ذا عذاب شدید شاخاوند دا عذاب سختی دروازی دا عذاب سختی اذا هم پیہی ناگان دی پدا عذاب کی مفلسین ناو میدی کون کیو مبلسون ناو میدی کون کیو دا ہر چانا هو الذی خاص اللہ وذات انشأ لکم السمع پیدا کری دی تاسل پر وگنا والابصار اوسترگی والافئدہ وزرنا وقلیلا ما تشکرون دیر کم دا اللہ شکر گزاری یا دیر کم دیر لگا یا دیر لگ دی شکر یستن کی وهو الذي خاص الله آزاد زارقكم في الارض چتا سے خار کړی بزمکا زرا امانه پیدا کړی نو خارې کړی ویلی تحشرون خاصی الله تعالی جمع کړی شي وهو الذي خاص الله آزاد یحیی ژوند کول کوي او یمیت ورکول کوي وله اختلاف الليل خاص دا اللہ پہ اختیار کی دی بدلی دل دشپی او درزی افلا تاکلون ولی زان پہ نپوا کوئی بل قالو بل کوائی دی مثل ما قال الاولون ویلیو آوڑن بنو اوئی سویلیو قالو ویلیو آئی ایزا متنا کل چشمن گمڑو وکننا ترابا او شمن گخاوری وغزاما او اڈکی ذرا ذرا ائنا لمبعوثون نو آیا بیا بمون دوبارہ پورتا پڑیشو لقد تاکیب سرا ہو اتنا دعواد شویوا من سرا و آباؤنا مشرانو زمن سرا حازا دعوادا من قبلو دین مخی ان حازا ندد وادا د پیغمبرانو الا اساطیر الاولین مگر دا خو کسی د پخانو دی قل حبیب اوایا تعالی من الارض د چا په اختیار کې د ازمکا ومن فیها او هغه مخلوق چې د پدې ازمکا ان کنتم تعلمون که تاسو کې سپوي سيقولون لله زرد چې دا کافر بوي چې دا خدا الله په اختیار کې قل تو یا حبیبا افلا تذکرون نولی نصیحت نقبل وی قل او یا حبیبا من رب السماوات السبع سوک دے اختیار مند آسمانونو ہو ورب العرش العظیم او سوک دے اختیار مند دا عرش لوی سیقولون للہ زرد چدئی بوویچی او اللہ قلنا یا حبیبا افلا تتقون بیاولی ځان نبچ کوي د شرمنا
कुल ओ हबीबा मन बियदी चा पे इख्तियार की दी मलकूत कुल्ल शै खजानेदार से वहुव युजीरु वला युजारु अलैहि अब अल्लाह पनाई वर कई दार मुसीबत ना वला युजारु अलैहि अब पनाई नशिवर की दे इच्चालरा मुकाबलद अल्लाह के इन कुंतुम तालमून कता सुपोए गए इन कुंतुम तालमून कता सुपोए गए सयक़ूलूना दर्द जवाई बदई लिल्लाह दोहर सदा अल्लाह पे इख्तियार की कुल दो दवाया पाना तो सरून ब्या कम पलाली वनी क्रेशवई या कम परजई बल आतैनाहुम बिलहक बल तरकीदा बल्कि वरकड़े दे मंगा दईता बल्कि मंग रावड़े दे दईता बिलहक की हक किताब व इन्नहुम अवदा काफिर लकाज़िबून दई हक लरा दरोजन गणन की हक तर दरो निस्बत की मत्तखज़ल्लाहु नदनी वले अल्लाह में वलदिन इस सुगनाए वमा कान मअहु मिन इलाहिन और निश्ते अल्लाह सर शरीक को उलूहियत के इज़न कचरिवे लज़हबा नुदगवा की बात लियो हर इला कुल इलाहिन या बोतल बकड़ियो हर इला बिमा आगा चालरा खलका चिको मखलूक पैदा करेले वला अला बाज़ुम वला बाज़िन और ज़ुरुशी व बाज़े बाज़ों सुबहान अल्लाह पाक दे अल्लाह और मादा वना यसिफून चिदई अल्लाह तदावी निस्बत की आलिम लाइबी को दे अल्लाह बगैर व शहादत यो बखकारो फताला उजत दे अल्लाह मादा वना युशरिकून चिदई अल्लाह सरा शरीक जोड़े कुल या हबीबा रब्बी एज़माल्ला इम्मा तुरियन्नी कचरित खेमात आग़ज़ाब युवादून चिदई सरे वाद के देशी रब्बी न एज़माल्ला फला तजअलनी मामा पाते कवा फिल कौम ज़ालिमीन पकौम ज़ालिम के व इन्ना गला अन नुरियक मा नगिदुहुम लकादिरून व इन्ना यकिनन मंगा गला फ़आग खबरा अन नुरियक जो खोता था मा आगा गज़ाब नाइदुहुम चिदई सरम वादा कड़िदा या दई सरे वादा कौला कादिरून खामखा कादिरियो इदफा दफका शड़ल कवा बिल्लती या आसनु सय्यिआ शड़ल कवा दबदय फ़आग तरीका चगा बेहतरे नखनु अगलमो मंखबोये वो बिमा यसिफून बागस चिदई बयानई वकुल अहुआ या रब्बी एज़माल्ला अऊज़ु बिका पना वाणम स्ताप ताकत सरा मिन मज़ाति शयातीन द आगा वसवसी तेज़वन को शैताना नना व अऊज़ु बिका औ पनाई वाणम अल्लाह स्ताप ज़ात आलिया रब्बी अन याज़ुरून दसना हाजिर दो दो वसवसो द शैतान ना याजिर चिमाता वसवसी द शैतान हत्ता दर्दी इज़ा जाअ अहदुहुमुल मौत चराशी दई तमर काला रब्बी जोन्नो वही वापद जन कदन की ए जमाल्ला वापस की मालरा लअल्ली आमल सालिहाद पारर दी चमलकुम जने बीमा तरक्तो वो बदल दावा चिमाकड़ियों या लअल्ली दपारद दे आमलो चिज अमलकुम स्वालिहन नेक बीमा आगा ईमान तरक तो जगह मासकड़ो प्री खुद में हो नेक नेक आमाल बोकुम
अल्लाह अल्लाह वही नाना इच्चरे वापस के दिल खुदी निश्ता इन्ना यकीनन दा इरजियनी या इरजिऊन कलिमतुन दा यौकिना दा वकाइल वाशिदे वही उनके दा गईदे बस लग यादी वही दी वमे वराइम अव मखिदद दई बरज़खुन बरज़खते इला यौमी युबअसून तरज़े तर पोरता की दो तर क़यामता फ़इज़ा फसर कलानु बिगाबि सूरी चुबके शिबश बेलाय के फला अंसाब बैनहुम नबवी पैदद अंसाब ददई अंसाब मियस के अवन्नी वला यतसाअलून अव नबदयो बलना तपुसुन कई वमन सकुलत नागसो किद्रानजो नवाजीनो तललशवी आमाल दागई वउलाइका नुदाग कसान उमल मुफ्लिहून दादी कामयाब वमन खफ्फत मवाजीनो आसोका जिसको खते जो तललशवी आमाल दागई वउलाइका लजीना नुदाग कसान दी खासिरू अनफुसहुम जितावान के चुलिदी खपल जानूना फी जहन्नम खालिदून फजहन्नम के बा हमेशा द पारई तलफहु सज़ीबा उजुवा मंदार मखुनु ददई लरा और हम अवदई फिया फदे और की कालिहून बचक लवई अलम तकुन आयाती अल्लाह भवई आयानु जमा आयातुना तुतला अलैकुम चिलस्ते बशुबतासो फकुंतुम या तुकज़िबून नुता सवा अगदरो जनगणल कालू दई भोई रब्बना ए अल्लाह गलबत गलैना गालिबा शुभ मंगा शिकवतुना बदबख्ती जमंगा वकुन्ना कौमन ज़ालीन औ मंगा यौकौम गुमरान रब्बना ए अल्लाह अखरिजना उबा से मंगलना मिना ददी ओरना फ़इन ओदना न कदुबारा मंगा ब्यादा से उकड़ल न फ़इन्ना ज़ालिमून यकीनन मंग ज़ालिमान्यो काला अल्लाह करीम वो तवई यसाऊ फिया कुरशई सोदे जान नम तजई वला तुकल्लिमून औ मासर खबर मकवई इन्नहु यकीनन कान व फरीकुन यवडला मिन इबादी जमात बंदी कानुना यकूलूना अगैबई रब्बना आमन्ना ए जमंगल्ला मंग ईमान रावड़े दे फ़ग़फ़िर लना बखनौ के मंगता वरहमना रहम के पमंगा व अंत खैरुर राहिमीन औ अल्लाह ते बेहतर दराम कौन कुना फत्तखज़्तुमूहुम सिखरिया नुनी सल्ता स्वाइन रस्पत हत्ता तरदी अनसौकुम ज़िक्री चगापिल एकड़ई जमात तौहीदना वकुंतुम अवैतासो मिनहुम दे मोमिनान सरा तज़क्कून चखांदल बमो इन्नी यकीनन जदैतुम अल्यौमा मा बदलवर कडई लरनन रज़बिमा सबरू तो सबब दा मालो चिदई सबर कड़ो अन्नहुम आगताजो जिसपक गणलुमल फाइजून गैबु कामयाबी मुंतन की काला कम लबिस्तुम फिल अर्दि अदद सिनीन काला उगवाई अल्लाह कम लबिस्तुम सोरईसा शैता सो सुमरा वस्मतेर का फिल अर्दि बस्मका अदद सिनीन ए सकलुन शुमारिंदा शुमार दावा कलुनु कालू आई बदई लबिसना यौमन अल्लाह इसार शुमंग यौरस औबाज यौमिन या बाजी सदरज़े पस अलिल्लादीन लवोई तपोसो गई दिशमार कौन गुना या कालू दई बदावई लबिसना मंगा वक्त तिरक यौमन यौरस औबाज यौमिन या सी सदरज़े पस अलिल्लादीन अल्लाह वो इज़्ज़त तपोस न कोमा तासो वक्त न दे तेर कड़े मगर ढेर लग वक्त मोतेर इल्ला बिस्तुम इल्ला कलीला नहीं बोई मंग वक्त तेर को यवरत या सी सदरज़े पस अलिल्लादीन तपोस ओ कई अल्लाह दिशमार कौन कुना काला नु अल्लाह बोई
इल्ला बिस्तुम वक्नोते गड़े तासो पे दुनिया के मगरलक लव अन्नकुम कुंतुम तालमून काचिद दुनिया पाकी कद बांधे पोए दे अब आसिब तुम आया गुमान कवई तासो अन्नमा खलकनाकुम अबसा चिमंग तासो पैदा करी आई बेफायदे बेहिकमता व अन्नकुम इलैना ला तुरजऊन और तासो बमंगता वापस राव न गर्जोले शै फतआल अल्लाहुल मलिकुल हक उचत्ते बाला दे बुलंतर दे अल्लाह बाचाई बिल्कुल हकदा ला इलाहा इल्लाहु निश्ता बाचाई हका मगर यो अल्लाह लरा रब्बुल अर्शिल करीम चे मालिक दे द अर्श इज्जतमन वमय्यत वमा अल्लाह और चाचे उबल अल्लाह सरा इलाहन आखरा मददगार बल इला बल ला बुरहान लहू निश्ते बुरहान दलरा बशरिक दबारी दाला ला बुरहान लहू निश्ते दलरा दलील कदेह शर्क बांधे फइन्नमा यकीनन हिसाबुहु पूरा हिसाब ददा विंद रब्बी पनिस दरब दे इन्नहु ला युफ्लिहुल काफिरून यकीनन नशी बच के दे जमाद गज़ाब ना लावई काफिरान काफिर जमाद गज़ाब न नशी बच के दे वक़ुर रब्बि आफिर ओया ए जमा अल्लाह माफ कमा वरहम और रहम वक़ुर रब्बी और दावा कन रब्बी ए जमा अल्लाह आफिर वरहम मुंग माफ का और मुंग रहम व अंत खैरुर राहिमीन और ते अल्लाह द बेहतर रहम कौन कोना व अंत खैरुर राहिमीन और ते अल्लाह द बेहतर रहम कौन कोना व आखिर दावाना